राम राम सा। तो आज आपने मैं बहुत ही बढ़िया कहानी सुनाऊं। आज आली कहानी है संतोषी माता के व्रत की। संतोषी माता को व्रत किन्ना करणो चाहिए और कीकर करणो चाहिए, कई विधि विधान है, कई नियम राखणा पड़े और कुण करियो है, कई फल मिलिया है। तो भाइयों बहनों, अवश्य संतोषी माता को व्रत, संतोषी माता होया, दशा माता होया, तो ओ देवियों को व्रत अवश्य आपने जरूरी करणो है भाइयों बहनों ने। और भाइयों ने जरूरी आ बात सुणनी है, बाइयों ने सुणनी है। और आप म्हारे चैनल माथे नया मेहमान पधारिया हो तो आपरो घणो घणो स्वागत है। और आप म्हारे चैनल ने सब्सक्राइबर जरूर करियो। आप वीडियो घणा ही देखो, बातों सुणो घणी हो, थोड़ी थोड़ी शेयर करिया करो और थोड़ो थोड़ो वीडियो ने लाइक करिया करो, कमेंट कर जरूर बताओ म्हारो वीडियो आपने केड़ोक लागे। तो मैं संतोषी माता की बात कहूँ तो पूरो वीडियो सुणो जणे आपने ठा पड़ी और आ वीडियो ने जरूर शेयर करिया। जो अपंग कहवणे हूँ कोई बायों बहनों संतोषी माता को व्रत करी तो बाने भी धर्म होई और अपन ने ही हुणो जको ने और कहो जको ने कथा संतोषी माता को धर्म होई। तो संतोषी माता की मैं हम बात शुरू करूं, बड़े प्रेम हूँ आप म्हारी बात पूरी सुणियो एंड तक, आपने ठा पड़ेला। तो एक समय कई हुयो, एक बाप के हात बेटा हा, हात बेटा हा जना हात भाई हा, हात भाई हा जना छह तो कमाऊ पूत हा। क्योंकि देखो सा, चाम को के प्यारो, काम प्यारो है, चामड़ी प्यारी नी है, काम प्यारो है, चाम को के प्यारो, काम प्यारो है। तो हात भाई हा, हातों में छह तो बढ़िया मजूरी करता, काम करता, पैया कमावता। एक भाई बो मऊं मतलब अटी उटी फिरतो और मजूरी करतो कोनी न, थोड़ो घर को कहणो कम मानतो न। तो बे सातों भाई आपके जीमण ने बैठता जना माँ बढ़िया आपके छहों भाइयों ने बढ़िया प्रेम हूँ आपके थाल पुरसती बोंगी मम्मी और बड़े प्रेम हूँ बोने जिमावता। क्योंकि माँ को जीव है और माँ के हाथ को तो जहर ही क्यों नी हो आप जीम सको। तो माँ आपके बड़े प्रेम हूँ छह बेटों ने जिमावता और सातवें बेटे ने लास्ट में जिमावता। तो यूं करते करते खासी टेम हूँ छह बेटा जीम जूठ मजूरी माथे जावता और सातवें बेटे ने लास्ट में हेलो करन कहता, बेटा उठ जा, तू भूखो हूतो है, जीम ले। तो वा यूं करते करते वो सातवों बेटो हेंगों पछे उठतो, लास्ट में जीमतो। एक दिन आपके लुगाई ने कहे वो, कुण है सातवों बेटो जको, लुगाई ने कहे, हुणे के देखो तो खरी माँ को कितो जीव है, माँ कितो प्रेम करे, मतलब मने हुतोड़े ने उठाण के बेटा तू भूखो है, जीम ले के। जना लुगाई ने नी, लुगाई बा समझदार ही, लुगाई कहो के हो जना घर में कलह होई, लड़ाई होई, तो बा देखती हैंगी पण कहती नी आपके धणी ने कोई बात। पतिदेव आपकी मम्मी की प्रशंसा करी, मतलब आपकी शोभा करी माँ की, मम्मी की, के मतलब म्हारी माँ केड़ी है, जको मने हुतोड़े ने उठाण जिमावे। जिते कहो बिंग लुगाई ने हंसो आ गयो। किंगे भी सातवें बेटे की बहू ने हंसो आ गयो। बा डग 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 हंसण ढूकी। हंसण ढूकी जना बीने गुस्सो आ गयो। किने भी धणी ने के भाई मैं म्हारी माँ की शोभा करी है और लुगाई ने हंसो कीकर आयो? मतलब इमें कई कारण है, हंसो की तो कारण हंसो आयो है। का लुगाई ने पूछ्यो के बीने री आई ने गुस्से में पूछ्यो के हंसो कीकर आयो के? तो के नहीं, नहीं, मने तो ऊं ही हंसो आयो। के नहीं, मने बात को म्यानो दे। तो के थे को के मेरी माँ मने कितो प्रेम हूँ भोजन करावे, जिमावे। प्रेम हूँ भोजन करावे, जिमावे जको मने ठा है। तो के के है? तो के छह भाई थारा जीमण जे, जना छहों ही आपके भावे जको जीमे लारे लास्ट में रहे, जको थालियों को ऐंठाड़ो छोड़े नी, बिंगा लाडू होवे तो भोरा भेळा करन पाछो लाडू बांध दे, सब्जियों छोड़े तो कटोरी में घाल और आपके थाल में परूस दे, रोटी परूस दे, सब थारे छह भाइयों को ऐंठो चूंटो भेळो कर हातवों थोने जिमावे। पण के नहीं, आ कोई थोड़ी हुए, ये थोड़ी करे मम्मी के माँ। तो के थे देख ले आगे, के हाँ, आ हो ही नी सके। तो के थे यूं करो, काले हूँ निग राख ले। तो के वा ठीक है। वा आपके सुबह मम्मी तो वो हागी नियम भोजन बनाया, भोजन बना परार आपके बेटों ने पुरसन कने बे परान जिमाया, छहों ही आपके बेटा फूटरा जीम और जीम न आपो आपके धंधे में जाती रहा। धंधे माथे गया जणा एक नियम है, मतलब थाली में हाथ धोवणो गुनाह होया करे। आपां धोवां नी तो सब गलती हूं ई धोवां। थाली में हाथ जीमन कदे ही नी धोवणो। पण हमें आपां तो सब आलसू आदमी, हागी ठोड़ बैठा बैठा धोवणा हरू कर दो। तो बे के करता, छेऊं ही भाई भी थाली में जीम हाथ कदे ही नी धोवता, उठ जावता है ज्यों ही, बारे जान चलू करता। बारे जान चलू करता, तो बे थालियों के मां किती बो लाडू को बोरो रहतो, किती सब्जी रहती, किती पूड़ी रहती, किती खीर रहती, तो सब कुछ भेळी कर, इकट्ठी कर और माँ आपगे बी बेटे ने जिमावती। जिते ने कई दूजोड़े दिन बो भाईराम आपगे के करियो, एक झीणो कोई टवाल ढाल लियो मुंडे माथे इयो, एर घुरक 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 बींगे मों कर झांके के आज माँ ने देखूं, मतलब मने ऐंठो चूंटो जिमावे या मतलब अबोट भोजन जिमावे। मारी लुगाई केवे के थने भाई छह भाइयों को ऐंठो चूंटो मम्मी जिमावे, आज मैं देखूं मांग तुम्हार। ज्यों ही बे छेऊं ही भाई आपके फूटरा जीम और बारे चलू कर और आपके धंधो माथे गया। मम्मी आपके बे छेवां थालियों में लाडू का बोरा तो लाडू ले लियो, सब्जी तो सब्जी ले ली, खीर तो खीर बा ले ली, पुड़ियों तो पुड़ियों, सब आप कटोरी में घाल परी एक बेटे के थाल के मों सजा परो, बो हुतो हुतो झांकबो करियो, झीणो टवाल मुंडे ऊपर ढालूड़ो और हुतो हुतो देखबो करियो। थाल लान के बेटा, माँ हेलो करे, बेटा तू भूखो है के? उठ जा, हिरोण कर ले, कलेवो कर ले। बण जाण्यो वास्तव में मेरी लुगाई हाची है और माँ लाई आज ऐंठो चूंटो, मैं देख लियो। बण कह्यो, माँ आज मने भोजन भावे ही कोनी। के क्यों बेटा? तो के नहीं माँ, आज मने भोजन नी भावे। तो एक कारण? के की कारण नी है, मैं हमें बाहर निकल जाऊं, विदेश जाऊं और कमाऊं न खेऊं। तो माँ ही देखो के भाई नी कमावे नी, जणा माइतों के बेटो छोटो होवे जद लाड प्यार राखे, मोटो होवे जणा माइतों के तो पइया ही चाहिए। जणा माँ कह्यो, काले जाओ तो बेटा आज जा हमें। वा बेटे ने तो कह्यो जणा गुस्सो आ गयो, भोजन करियो नी और बेटो तो आपके बठूं पहला हम क्यों बैग ले जावता, बे तो निकल गयो, निकलियो धके गयो ना आपके खेड़े के कणे माथे आपकी लुगाई ऊभी, बी किंगी हाँ तो बेटे की बहू। बीने कह्यो, सुणे? के हाँ। मैं तो हमें विदेश जाऊं और कमाऊं न खेऊं। मतलब मने ही तो ठा थोड़ी माँ मने मारे छह भाइयों के ऐंठाड़ो जिमावे। हमें मैं तो नी भोजन करूं और नी बात, और मैं तो हमें कमाऊं न खेऊं, जीवतो रह्यो तो पाछो आऊंगे। और नी ना हमें पहला तो फोन होता नी, साधन होता नी, मतलब जावता जणा जावता न आवता जणा आवता देखता। तो यूं कर परो तो पण लुगाई कह्यो, कीं न कीं मने हेनोणी दीदो कन जको भाई हूँ ही देखूं, याद करूं, घणा बरस आओ, भूल जाऊं आपने के। तो बण कह्यो, दूजो तो मेरे कन हेनोणी कीं है कोनी, नी यूं करूं, आ एक मेरे हाथ में बींटी है, आ आपने बींटी दे दूं, जको मुंदड़ो देखबो करी न याद करबो करी। चलो ठीक है। तो वा कितो ही है तो धणी लुगाई को प्रेम है। वो धणी कह्यो के हमें तो तू ही मने कीं हेनोणी दे जो हूँ ही बारे भाई याद तो करूँ जो के भाई मेरे घरे लुगाई है, एक लक्ष्मी है। तो हमें बापड़ी बी लुगाई तो गरीब ही, भाई धणी नी कमाए जको कने पछे बींटियों ही एड़ी होई। तो बण लुगाई कह्यो के भाई मेरे कने तो कीं है ही कोनी, दूं के? तो यूं कर बा आपके गायों घणी हारी ही, बो ज्यों ही निकल ढूको जणा के दूजो तो कीं कोनी, बण आपके ले परा गायों के बे गोयरियो साफ करे ने हाथ ओड़ा पोटम जो एक लारो पोठों को मोरा मो हाथ को थापो दे दियो, मतलब थापी दीनी हाथ के मो। गायों के पोठे के हाथ की थापी दीनी शर्ट माथे, आपके चोले माथे, बो तो आपके विदेश रवाना हो गयो। हमें वा थे सुणता रहिजो, बड़े प्रेम की कहानी है, संतोषी माता की है। थे आप मारे पूरे वीडियो में जुड़े रहिजो हो। जणा कई हो के बो तो विदेश जातो रो, विदेश गयो तो आपके धके कोई आपके एड़ा बढ़िया सेठ साहूकार मिलिया, तो जावते ही बीने मजूरी माथे लगा दियो। मजूरी माथे लगा दियो तो आपके बो मजूरी करे और बढ़िया अच्छो कारोबार चलण हो गयो। घरे हमें बी हाँ तो बेटे की बहू ने हऊ पछे टोरका आवे, धणी तो कोनी गयो और कमावे कोनी, हमें इने कुण भोजन घाले, क्योंकि देरोणी जेठणियां भाई छह छह हात हात भेळी परोटणी बड़ी दोरी हुए। हऊ जी आपके बीने कह जा के खेत में हूँ बनवास में हूँ हुकी हुकी लकड़ी लेन आ, हमें पोळिया पोवां कऊँ, हेकां कऊँ? हमें तो गैस चूल्हा घणा ही है, पहला कित गैस हो, एक भारो बळीतो होतो जणा एक टंकरो हीदो होतो। जणा आपके बा जावती लोण सुबह सुबह उठ हुकी लकड़ी को भारो लावण वास्ते बनवास में जावती। जिना बा डेली डेली आपके भारा लेन आवती, बे आपके बीने रोटी करन देवता, दूजो तो हकरे आटे की करन जीमता, एन बीने रोटी केड़ी देवता, मतलब आटो छोण छोण हुवे नी, किनाई तो बी छोण गे दलियो बनान देवता, किनाई बी छोण गी रोटी बनान देवता। तो ज्यों देवता ज्यों बा पेट भराई कर लेती। के देखो सा, हमणे किस्मत में आई लिख्योड़ा है तो जीमणो क्यों फलका हारे थोड़ी है। का बा यूं करते करते एक दिन यूं शुक्रवार को दिन हो और संतोषी माता को मिंदर हो और चार पांच सखियों बहनों बायों बैठी संतोषी माता को व्रत करुड़ो और संतोषी माता की कथा करे, बात करे। तो ज्यों ही आई जा परी टपके एक देणी कन बेगी। आ कन बेगी, बे आप संतोषी माता की कथा करे, बात करे, तो रिकावणो राखुड़ो, तो आ हुण बोकरी, हुण बोकरी, पूरा बे आपका बात बतोलिया कर ऊभी होई। जिन आई ऊभी हो, बोने पूछ्यो, बाई, ओ के है थारे? मने ठा कोनी, ओ के नेम है, के करो, मने भळाओ कने। तो बण के पाछी बे बायों बहनों बोली के बाई, ओ है संतोषी माता को शुक्रवार के दिन व्रत करिया करो और संतोषी माता तूटे तो अपोरे घर में राजपाट ठाट लक्ष्मी को घाटो ही नी वे, अन्न धन भंडार भरिया रे। और कोई के पति देव अड़गा मजूरी माते गियोड़ा वे तो नेड़ा आवे, कोई के भाई मतलब पुत्र नी वे तो पुत्र भी संतोषी माता तूटे, सब देवी की कृपा है के। तो वा यूं कर बण होच्यो के जीवड़ा ओ व्रत तो ओपो ही राखो। आमणा पति देव आगे गया ने कई वर्ष बीत गया और पति देव केटा आ जाए तो पाछो आमणी जिंदगी में एक बार मिलाप हो जी। वा यूं कर पर तो के भाई में के नेम राखणो पड़े, कीकर व्रत करणो पड़े, बो बायों बहनों सखियों बण सलाह लीनी। तो जिन बायों बहनों सखियों कहो भाई शुक्रवार के दिन इकावणो राखणो पड़े और संतोषी माता के खीर है, पूड़ी है, चिणा है, गुड़ है, ओ प्रसाद होया करे और संतोषी माता को व्रत राखे जिना खटाई नी लेवणी हाथ के मो, मतलब दही, छा, नींबू, इमली, मतलब खटाई की चीज के हाथ ही नी लगावणो। और खटाई बिन कुण घालतो? लूका भूका रोटा जीमती बा आपके लाइन किने गुड़ गिर पाछो बड़ा नेम पकड़ लियो। अगलो शुक्रवार आयो, संतोषी माता को व्रत राख्यो और बी मिंदर में जावती, हेर संतोषी माता मतलब सिलाम करती और कहती, हे संतोषी माता, मारे पति देव परदेस गियोड़ा है, तो घरे बुलावो कनी, जो मारे पति देव मिले तो मारी टेम पास हो रही हुए। मन में बा भोली, घर में किने थोड़ो घणो कोई गुड़ होतो तो छोने छुरके लान संतोषी माता को प्रसाद चाढ़ देती, क्योंकि पइयो बिनो प्रसाद हमें लावे कहूँ, चिणा हो और गुड़ हो और चाहे खीर पूड़ी हो, बिन तो खुद नहीं लाइन नी जिमावता। पण बा मन में सच्चो भाव हो और भगत ही संतोषी माता की। तो बींगे बो मन में इत्तो संतोषी माता को प्रेम, जको आपके सुबह उठ और बन में जे लकड़ी भारो लावण ने, तो संतोषी माता के मिंदर में जा, दूजोड़ी तो हिलोम करे लिलाड़ टिका, और बा पूरी संतोषी माता आगे लिपट लिपट न आवती, रोजीना आपके गट्टा खान आवती। संतोषी माता हूँ वीणती करती, हे संतोषी माता, मारे पति देव ने घरे भेजो, हमें बो कोई फोन नी, कोई संदेशो नी, आप ही माँ कृपा करो तो मारा पति देव घरे आवे। वा बा भी अबला आपकी वीणती करती, शुक्रवार को व्रत करनो हरू कर दियो और करते करते घरे हऊ बीने दुख दे, रोटी जिमावे नी, बळीतो लावे, पोटा नोके, छोणा लावे, मतलब इने आपको जितो दुख देणो जितो दे बोकरिया, पण बापड़ी आपको दुख सुणावे किने? अगर पति वे तो पति ने सुणावे और माईतो ने सुणावे, माईत अलगा रह जा, पहला पीरे कुण मेलतो आपके? मतलब कई महीना पर इकावणो राख्यो और संतोषी माता बींगी वीणती सुण ली। वीणती सुणी जन संतोषी माता जाणियो रे, हमें कागद फोन तो है नी, बीने जान मैं खुद बीने कहूँ इंगे पति देव ने, तो पति देव घरे आई और नीना बो तो अज्ञानी मूर्ख है और हमें घरे कीकर आई। वा एक दिन ज्यों ही बींगो आपको पति परदेस के मो नींद में हूतो, रात की 11 बजी और संतोषी माता जा एक डोकरी को रूप बण और बी पति ने कह्यो, रे अज्ञानी मूर्ख मिनख, सूतो है नींद में, जागतो है या नींद आवड़ी? तो वो पति बोलियो बी लुगाई को के हे माँ, आप कृपा करो, कुण हो कुण नी हो, मैं तो नी हूँ जागतो, नी हूँ नींद में, अधबिस में ही हूँ के। तो के मैं हूँ संतोषी माता, तेरे लारे घर बार की है कोनी? तो के मेरी माँ है, बाप है, भाई है, भोजाई है, मेरी लुगाई है, सब कुछ है माँ। तो के थने आया ने कित्ता साल होया है और तेरी लुगाई ने लारे दुख दे और बा मेरी वीणती करे और इकावणा करे संतोषी माता को व्रत और तू संतोषी माता को मैं आप हूँ और थने बुलावण ने आई हूँ, थारी लुगाई घरे थने बुलावे के। तो पाछी बण वीणती करी पति देव के हे संतोषी माता, आप हूँ पहल बात तो मैं प्रणाम करूँ और दूजे में इयो है कि मेरे धंधो घणो ही चले, पण ओधारी रुक गई और किरणे को सामान भरुड़ो है तो करीणो बिके नी, तो हमें ओई तो धंधो छोड़ मैं परदेस हूँ पाछो कीकर जऊँ मारे घरे? तो के यूं कर, सुबह उठते ही पहला हिनोन कर ली, पछे घी को दियो जगा दी और संतोषी माता को शुक्रवार के दिन व्रत राख ली और संतोषी माता ने याद करी। ओधारी है जकी थारी सब आ जी, जको थारे दुकान में सामान है जको पूरो दिन ब दिन रोकड़े में बिक जी और थारे पइया ही पइया धन माल हो जी। संतोषी माता ने याद राखी। तो कहे ठीक है माँ, मैं यूं ही करूँ। वा बण सुबह उठ्यो, आपके बढ़िया हिनोन करियो, खुशी खुशी हूँ हिनोन करियो, घी को दीपक जलायो, संतोषी माता की कथा पढ़ी, किताब पढ़ी, पढ़ और संतोषी माता हूँ हिलोम करियो। तो जिते ने थोड़ी जे जो ओधारी आला रिपिया लिवड़ा न आवे के लो सेठ जी, कोई के मारे हमें जीरो बेच्यो है, कोई के मारे हमें चिणा बेच्या है, कोई के मेथी बेची है, कोई के गंवार बेच्यो, पइया पटिया जिन आया। तो के बढ़िया आया जी। बण आप टपो टप आ उधारी शाम तक पूरी होगी। और जितो आपके माल स्टॉक हो जको रोकड़ी में मिनख हैंग ले जावण ने ढूका जको शाम तक बिंगे तो पइया ही पइया, दुकान पूरी एकदम खाली होगी। खाली होगी बण तो आपके दूजोड़े दिन बेतू बींटा गोळ लदिया, आपके गांव आ गयो। तो गांव आयो जक दिन कई हुयो के ज्यों ही बा अटिनो आपकी लुगाई संतोषी माता के मिंदर पहुंचे, अर अटिनो बिंगा पतिदेव आवे। पतिदेव आवे जिना बण आपके लुगाई संतोषी माता हूँ हिलोम करियो के हे संतोषी माता, मारे भी पतिदेव घरे आवे। इयो कर हिलोम कर ज्यों ही पाछी निकली, दरवाजे के हामे परिया हूँ धुंध उठुड़ी, खे उठुड़ी, सूरज के उगाली। वा बा पाछी रुकन पूछे, हे संतोषी माता, आज ओ केड़ो धंधुकार छायो है के? तो पाछो संतोषी माता बोलिया के हे सेवक, ओ धंधुकार नी है, आपका पतिदेव घरे आवे। के हैं? के हाँ, पतिदेव घरे आवे, पण छो आवे तो थू थारे जाप री हदा नेम राखे, जको नेम कर, सूखी लकड़ी को भारो ले जा और पतिदेव तो आप माँ कने जे और तू लारो घरे जाती रही। तो के वा ठीक है। बा आपके सूखी लकड़ी को भारो ले जा, ज्यों ही आपके पतिदेव तो आपके माँ कने गया परा और बा लुगाई आप संतोषी माता हूँ हिलोम कर और आपकी लकड़ी की भारी लेवण ने हदा जे ज्यों जाती री। जाती री जिना संतोषी माता बीने कह्यो के तू लकड़ी की भारी ले जा, आंगणे में रख और जोर हूँ हेलो करी, लो सासू जी, सूखी लकड़ी लो और मने भाई आटो छाणण आले बीने भूसे की रोटी करन दो के। आटो छाणनो वे नी, बिंगी रोटी करन मने दो, मैं मारे पेट भराई करूं। और इतो जोर कह दे, सासू जी, आज कुण मेहमान आया है के? मतलब वास्तव में थारा पति घरे आ गया, पण तू यूं बण जी अणजाण, सासू जी तने पाछो कई जवाब देई। संतोषी माता बीने कह्यो, वा बा आपके कोडू हुकी हुकी लकड़ियों की भारियों करी, भारियों करन आपके झप देणी घरे लेगी, घरे ले जान चौवटे के मो बे बळते को भारो मेल और कह, लो सासू जी, आ सूखी लकड़ी और मने मेरे आटे चापड़ की छाण की रोटी करन दो और आपरे आज कुण मेहमान आया है के? कुण बा लुगाई पूछे आपकी हाऊ ने। हाऊ जोणियो रे, बेटो विदेश हूँ कमान आयो है, बैग भरुड़ो रुपयों हूँ, और हमें इंगे भाई, मतलब मैं आ कह दे मने दुख दियो, तो बेटो मने रुपया दे कोनी। हाऊ फट देणी ऊभी, के हाको मत कर, चुप रह के। सूखी लकड़ी की भारी, हमें आई है, कुण मेहमान आया पूछे, मेरो बेटो आयो और तेरो पति आयो घरे। तो के इयो के हाँ, बीने तो संतोषी माता पहला कह दियो, पण बा भी थोड़ी हाऊ जी को कोनो रो हाव ले। वा यूं कर परान, आपणे हाऊ आ जा परीन बेटा आगे पोमा करे, आ तो भाई रे की काम नी करे, हार गा जे उन बन में दिन बिदी पाछी आवे लकड़ियों को तो भारियो लेन। आज आ के ठा कूकरी बेगी पाछी आएगी। क्योंकि बीने तो पतिदेव ने तो संतोषी माता सब सपने में कह दियो, भाई थारी लुगाई ने थारी माँ हाऊ है जकी दुख दे और बा काल बिलाल करे, अबळा बापड़ी वीणती करे और पण बण बेटो तो माँ ने के कह सके। बण के चलो माँ आई जकी हगेड़ी। बण आ बेटे कह्यो, माँ कह्यो, ऊपरले तीन मंजिल की चाबी दो मन मेरे कमरे की। तो वा माँ आपके झप देणी चाबी दे दी। चाबी दीनी जिना बे रिपिया र सजा सजूर, ऊपर कमरो एड़ो तीन माळो सजायो, जको जाणे कोई राजा को महल सजायो ज्यूं। और आपकी लुगाई ने कह्यो, आप आज ई महल में बैठा राजपाट करो के। सब संतोषी माता की देन ही, तो वा बण आपकी लक्ष्मी ने कह्यो, आप लक्ष्मी महल के मों पधारो। और महल में गया, राजपाट करिया, जिते ने कह्यो शुक्रवार को दिन तो आ गयो। शुक्रवार को दिन बण के, हे पति देव, मैं शुक्रवार के दिन का संतोषी माता को व्रत करूं। तो संतोषी माता तो पतिदेव ने सपने में केवड़ो, पतिदेव करो सा, आपकी मर्जी, संतोषी माता को व्रत करो के। वा बण आपके बढ़िया खीर पूड़ी भोजन बनायो और आपके परिवार, कुटुंब परिवार, जेठूतों ने, जेठूतियों ने, देवरूतों ने, आपको परिवार जिमावण नेतण वास्ते भोजन बणा परो और बुलाया के, मतलब म्हारे जीमण ने आओ। तो के वा ठीक है। तो अबे आपके जेठूतों ने नेत, जेठूता जीमण ने आया देरूता, तो जेठोणियों तो री बळे, क्योंकि पइया होवे जणे सब कुछ री बळे। एक जणो कोई होरो हो जे नी, तो अगले दूजोड़े जी में झाळ उठ जे के ओ मऊं आगे क्यों बढ़े। तो वा जेठोणियों के आ बच्चों ने कह्यो, छोरा, थार काकी घर जीमण जो जणा, बोने ठा तो हो संतोषी माता को व्रत करे जणा भाई खटाई नी खाया करे। थे काकी जीमण जो जणा, इयों कह्या काकी मोने जीमण रो जणा मोने खाटी चीज घालो, म्हारे मीठे हूँ जी दोरो होवे के। वा यूं कर परोन, टाबरों ने हिकाया जणा बण जा परोन आप धम धम मेलां में ऊंचा गया, खीर, पूड़ी, ए हलवा, इतो बढ़िया बढ़िया मीठो प्रसाद बनावड़ो, और वो आपके जेठूतों ने, देरूतों ने जिमाया, और जिमा परोन टाबरिया के, काकी, मोने कीं न कीं खाटो दो, म्हारे तो मीठे हूँ जी दोरो होवे। इयों कर परोन काकी आपके ध्यान राखी कोनी, जिते कोई आळे के मों इमली रखोड़ी, आंबली, वा टाबरियो कोई खटाई बपरा दी, आंबली ले ली। आंबली ले ली जणे एक नियम है, संतोषी माता को व्रत करे नी, हाथ में रिपिया कदी नी देवणा, फल फ्रूट देवणो। वा बण आपके लाइण ने ध्यान हो कोनी, और वो इमली ले ली एक तो, दूजे के मों आपके हाथ के मों पइया दे दिया, और पइया देन बे तो आप टाबरिया घर जाती रहा। टाबरिया घर जाती रहा, संतोषी माता रूठ गया। रूठिया ना आपके रात का पति देव ने पाछा पुलिस आई पकड़ लेगी। पकड़ लेगी ना हमें बा अबला वीणती करे, हे संतोषी माता, आप इतनी माया अरबों खरबों लगा दी और म्हारे पति देव ने परदेस हूँ बुला लिया, तो ओ केड़ो काम करियो जको म्हारे पति ने भाई पुलिस पकड़ लेगी के। तो संतोषी माता कह्यो के भाई थे म्हारो नेम खंडित कर दियो। मतलब पहल बात तो थे इमली घर में राखी, इमली टाबर खा गया, इकावणे के ऊपर इमली खादी जणा मतलब खटाई तो बपरावणी नी बिल्कुल। और दूजे के मों हाथ में फल फ्रूट दे दे, पण थे रिपिया क्यों दिया? लक्ष्मी तो देवणी नी हाथ में के। तो के, हे माँ, म्हारी गलती होगी, अगले शुक्रवार के मैं फल फ्रूट दे देऊँ और मैं खटाई अके नौ बरी नी बपराऊँ, पण म्हारा पति देव ने पाछा घरे लाओ। तो के सुबह उठी नी, थारा पति देव मार्ग में हमें आवे के। जिते ने बा आपके सुबह उठी और पति देव तो आपके घरे आवे। पति देव घरे आवे तो पूछ्यो, पति देव आप हिदूर गया? तो के, ए लक्ष्मी, मैं घणा बरऊं, घणा सालों आया, मैं राजा साहब हूँ मिलण वास्ते गयो। आपकी लुगाई नी के भाई मने पकड़ ले गया, मतलब संतोषी माता रूठ गया। तो के मैं म्हारे घणा बरऊं आयो और गांव में राजा साहब हूँ मिलण वास्ते गया। चलो ठीक है, जिते वा बातों तो शुक्रवार बेगा ही आवे, पाछो शुक्र आय गयो। शुक्रवार को भळे आपके बण इकावणो राख्यो, तन मन धन ऊं बढ़िया खीर, पूड़ी, हलवा, मीठा मीठा भोजन प्रसाद करी संतोषी माता की। और प्रसाद कर भोग लगा और भळे जेठूतों ने, देरूतों ने, आपको कुटुंब परिवार नेत्यो के म्हारे घरे आवो जीमण वास्ते। तो बे जीमण ने आया न भळे बे आपकी मावां छोरों के हिकवे के छोरों, आज थे जावते ही मोंग ले आके, के म्हे तो खटाई ले, मोने मीठो भावे ही कोन के, क्योंकि हुखिया कम न दुखिया घणा, पराये हुक हुवे नी बीने देख दुखी घणा होया करे। वा यूं कर पर अबे छोरा जावते ही के काकी सा, मोने तो खीर पूड़ी रे हलवा र भावे ही कोनी, मोने तो कोई खाटी चीज बनाओ, अचार बनाओ या कोई इमली की सब्जी बनाओ, मोने तो मीठो भावे ही कोनी। के वा बाई समझ गई के भावे तो मीठी प्रसाद जीमो, नी भावे तो आप आळ कर दो, मैं कोई ब्राह्मण का लड़का ला और मैं जिमा देऊं। म्हारे संतोषी माता को व्रत है और मैं कदेई खाटो बपराऊं नी म्हारे इकावणे के दिन, शुक्रवार के दिन। तो बोने जिमा और हाथ के मों केला फल फ्रूट दे दिया और दे परा और बे आपके घरे गया परा। घरे गया जिते बिंगे तो 9 महीना आपके ओ फूटरो सूरज पलके ज्यों पलके बिंगे तो बेटो जलम गयो। बेटो जलमियो तो संतोषी माता ने मन में विचार आयो के भोली भगत हमेशा म्हारे आवती, हमें बिंगे आज बेटो जलमियो है, तो हमें आज नामकरण है, तो मैं भी जा रहा हूँ के। संतोषी माता देखो, देवी तो अलेख रूप कर दे। देवी आपगे फाटोड़ा कपड़ा पैर ने गेडी लेनी डोकरी बणन मातो धूणता धूणता टक टक करता महल चढ़िया। महल चढ़िया, हाऊ बैठी पोते ने रमावे ही, मतलब बा माँ तो बैठी दूध पावे ही, हाऊ कने बैठी। और हाऊ कह्यो, अरे छोरो आडो दो, आडो दो, आ कुण है, डाकण है, हारी है, आ कुण आवे रे, मेरे छोरे ने पोते ने, भाई मतलब कोई की कर दे निजर हिजर न, मतलब आडो दीदो, आडो दीदो। जितने बा आपगे इकावणो राखती नी, जकी लुगाई झांकी हाऊ गी बहू, का के रे, अरे कोई डाकण है न कोई हारी, आपगे गोद में पुत्र हो, पिलंग माथे पोढ़ा दियो और झपके ऊभी हो और माँ गे चरणों में पड़ पगे लागी, हे माँ, ए तो के म्हारे संतोषी माता है। हाऊजी थे चुप रो, कोई डाकण है नी, कोई हारी है नी, और संतोषी माता को मैं व्रत करूं, ए संतोषी माता है म्हारे के। ओ, यूं है के पछे हाऊजी पगे पड़िया, पतिदेव पगे पड़िया और बाणी प्रणाम करियो, पगे पड़िया और संतोषी माता इत्ता भी ने भगत ने तूठिया। तो आ ही संतोषी माता की बात। आपने केड़ी लागी, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो। और संतोषी माता को व्रत और दशा माता को व्रत अवश्य भाइयों बहनों करजो। और म्हारो वीडियो है नी आगे वागे थोड़ो शेयर कर दियो। हे संतोषी माता, बी भगत ने तूठी जेड़ी सबों ने तूठजिए। राम राम सा।